सदर, मुझा मुअज़्ज़िज़ उस्ताद साहिबो ऐं मुझा प्यारा शागिर्द साथियो, अस्सलाम वालेकुम। आज मुझे तकरीर जो उन्वान आहे कलम तलवार का वधीक ताकतवर आहे। आऊं पंहिंजे तकरीर जो आगाज हिन शेर सां कंदसि। मंजिल से आगे बढ़कर मंजिल तलाश कर, मंजिल से आगे बढ़कर मंजिल तलाश कर, मिल जाए तुझको दरिया तो समुंदर तलाश कर। मुअज़्ज़िज़ सामईन, असांखे इहा भली बद सम्झण घुर्जे त असांजे दिमाग़नि जी आबियारी तलवारूं न पर कलम कंदा आहिनि। त के दाणे जो कौल आहे त जंगी युद्धभूमि सां न पर हमेशा दिमाग़ सां जीतियूं वेंदियूं आहिनि। उन करे असीं चई सघूं था त कलम तलवार खां वधीक तेज़ आहे। तलवार जे धार ते सिर्फ़ इंसान जो खून वायो वेंदो आहे, जॾहिं त कलम इंसान जे अक़ल, मुसावात ऐं बराबरी जो ज़ामिन रहियो आहे। तलवार जो वार इंसान जे तब्दील ते रकस कंदड़ आहे, जॾहिं त कलम हिन काइनात जे ख़ूबसूरत इंसान ज़ात जे गाइब जा मज़मून लिखिया आहिनि। उन करे असीं चई सघूं था त कलम तलवार खां वधीक तेज़ आहे। कलम ॾाढे ज़ुल्म जा वॾा वॾा कोट तोड़े विझंदो आहे। त के शाइर जो कौल आहे, कलम से प्यार है मेरा, कलम से प्यार है मेरा, कलम हथियार है मेरा। मुअज़्ज़िज़ सामईन, कलम जी ताकत उहा आहे जे नील आर्मस्ट्रांग खे चंड ते पहुचाए छॾियो ऐं तारीख़ में केतिरा ई अहिड़ा वाक़िआ रक़म थियल आहिनि। मुअज़्ज़िज़ हाज़रीन, अचो त असां पंहिंजे मासूम बचड़नि खे हथ में कलम ॾेई हिकु नई तारीख़ रक़म करियूं। आख़िर में आउं मुंहिंजी तकरीर हिन शेर सां ख़तमु कंदसि। मेरे हाथ में कलम है, मेरे हाथ में कलम है, मेरे ज़हन में उजाला, मुझे ना दबा सकेगा कोई ज़ुल्मतों का ताला। मुझे फिक्र अमीर आलम, तुझे अपने ज़ात का गम, मैं तुलू हो रहा हूँ तू गुरूब होने वाला। पाकिस्तान